अस्सलामुअलैकुम दोस्तों, अचो त अॼु ज़माननि खे दोहरायूं। ज़मान छा हूंदा आहिनि ऐं ज़मान केतिरनि क़िस्मनि जा हूंदा आहिनि। ज़मान बुनियादी तौर ते मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा वक़्त हूंदा आहिनि, जीअं ज़मान हाल माना हलंदड़ वक़्त, जंहिं वक़्त में अव्हां ही वीडियो ॾिसी रहिया आहियो। उन खां अलावा ज़मान माज़ी मतिलब त गुज़री चुकियल वक़्त, जंहिं वक़्त में अव्हां खे असांजो वीडियो सजेस्ट थियो या किथां कंहिं लिंक तां अव्हां असांजो वीडियो ओपन कयो। ऐं आख़िर में आहे ज़मान मुस्तक़बिल मतिलब त अचण वारो वक़्त, जंहिं वक़्त में अव्हां असांजे वीडियो खे मुकमल ॾिसी करे लाइक कंदा या कमेंट कंदा। वक़्त जूं टे सूरतूं असांजी ज़िंदगी जे अंदर बि लागू थियनि थियूं, तंहिं करे असीं अमूमन पंहिंजे रोज़मर्रा जे जुमलनि में इन्हनि ई वक़्तनि जो ज़िक्र कंदा आहियूं। मिसाल तौर ज़मान हाल मां मानी खावां थो, ज़मान माज़ी मां मानी खाधी ऐं ज़मान मुस्तक़बिल मां मानी खाईंदुसि। अॼु जो असांजो टॉपिक आहे ज़मान माज़ी कामिल या मुकम्मल। गुज़िरियल वीडियो में असीं ज़मान हाल कामिल पढ़ियोसीं ऐं उन अंदरि जुमला ठाहिण सिखियासीं। अव्हां अगरि हिन कोर्स जो हिसो आहियो त अव्हां खे जुमला ठाहिण बआसानी अची विया हूंदा। जुमला ठाहिण लाइ बुनियादी ज़रूरतूं आहिनि सब्जेक्ट, वर्ब ऐं ऑब्जेक्ट। बाक़ी जुमलनि जी सूरत तब्दील थियण ते गौर कंदव त हेल्पिंग वर्ब, नेगेटिव एक्शन, इंट्रोगेटिव एक्शन एंड फ्रेज़ जी ज़रूरत पवंदी आहे। हाणे मथियां अमल किथे ऐं कीअं पिया इस्तेमाल थियनि उन खां अव्हां बख़ूबी वाक़िफ़ थी चुका हूंदा। सेंटेंस स्ट्रक्चर पास्ट परफेक्ट टेंस, सब्जेक्ट हेल्पिंग वर्ब हेड, थर्ड फॉर्म ऑफ वर्ब ऑब्जेक्ट एंड फ्रेज़। अचो त हाकारी जुमलनि वारो सिंधी ज़बान अंदरि चार्ट ॾिसूं। फ़ाइल, मफ़ऊल ऐं फ़ेल। पहिरियों इस्तेमाल थींदो फ़ाइल, बाद में मफ़ऊल ऐं आख़िर में फ़ेल। मां मोबाइल इस्तेमाल कई हुई, हुन टेलीविज़न ॾिठी हुई, उन्हनि अंग्रेज़ी ॻाल्हाई हुई, कलम अखर लिखियो हुयो। साॻिया जुमला अंग्रेज़ी ज़बान अंदरि पहिरियों सब्जेक्ट हेल्पिंग वर्ब, थर्ड फॉर्म ऑफ मेन वर्ब ऐं ऑब्जेक्ट। I had used mobile, she had watched television, they had spoken English, pen had written letter। मथे पढ़ियोसीं त ज़मान माज़ी मुकम्मल अंदरि हाकारी जुमला कीअं ठाहिजनि। हाणे पढ़ंदासीं त नाकारी जुमला ज़मान माज़ी मुकम्मल मूजिब कीअं ठाहिजनि। गुज़िरियल वीडियोज़ अंदरि बयान थियल नाकारी जुमलनि वांगुरु हिन ज़मान अंदरि बि सेंटेंस स्ट्रक्चर अंदरि हिक ई शइ वाधारी इस्तेमाल थींदी। नाकारी अमल मतलब त नेगेटिव एक्शन। अचो त ज़मान माज़ी कामिल मूजिब सिंधी ज़बान अंदरि नाकारी जुमला ॾिसूं। पहिरियों फ़ाइल, पोइ मफ़ऊल, नाकारी अमल ऐं फ़ेल। मां मोबाइल न इस्तेमाल कई हुई, हुन टेलीविज़न न ॾिठी हुई, उन्हनि अंग्रेज़ी न ॻाल्हाई हुई, कलम अखर न लिखियो हुयो। अंग्रेज़ी ज़बान अंदरि ज़मान माज़ी कामिल जा नाकारी जुमला सब्जेक्ट हेल्पिंग वर्ब, नेगेटिव एक्शन, थर्ड फॉर्म ऑफ मेन वर्ब ऐं ऑब्जेक्ट। I had not used mobile, she had not watched television, they had not spoken English, pen had not written letters। मथे पढ़ियोसीं त ज़मान माज़ी मुकम्मल अंदरि हाकारी ऐं नाकारी जुमला कीअं ठाहिजनि। अचो त लाॻापियल ज़मान मूजिब सवाली जुमला ॾिसूं। सवाली अमल फ़ाइल, मफ़ऊल ऐं फ़ेल। छा मां मोबाइल इस्तेमाल कई हुई, छा हुन टेलीविज़न ॾिठी हुई, छा उन्हनि अंग्रेज़ी ॻाल्हाई हुई, छा कलम अखर लिखियो हुयो। सवाली जुमला अंग्रेज़ी ज़बान मूजिब पहिरियों हेल्पिंग वर्ब, बाद में सब्जेक्ट, बाद में थर्ड फॉर्म ऑफ मेन वर्ब ऐं आख़िर में ऑब्जेक्ट। Had I used mobile? Had she watched television? Had they spoken English? Had pen written letter? अव्हां नोट कयो हूंदो त हाणे जे वीडियोज़ अंदरि हिक ई वीडियो में हाकारी, नाकारी ऐं सवाली जुमला पिया कवर करियूं। अगरि अव्हां खे इहो पैटर्न पसंदि आहे या पसंदि न आहे त कमेंट ज़रूरु करियो त जीअं असीं साॻिए तरीक़े मूजिब नाकारी ऐं सवाली जुमला धार करियूं। असांजे हिन कोर्स जो हिसो बणजण लाइ AHE अकेडमी खे सब्सक्राइब करे रखो ऐं बेल आइकन खे क्लिक कयो त जीअं असांजे ईंदड़ वीडियोज़ जी नोटिफिकेशन अव्हां ताईं पहुचंदी रहे। थैंक यू।